मन्ने देख के नू ना कहियो, चाय पाणी बना ले। मन्ने बेरा थारा रोज का यो ए काम माँ, बना ल्यूंगी मैं चाय पाणी। जाऊं हूँ, होगी मेरी धोक पूजा। ए बेटी, तन्ने बेरा तो सै मेरी दवाई का, नू करया कर, बना के अर मग्गा भर के धर दिया कर, मैं चुपचाप आंदे पी ल्यूं। बाहर नै घूमण जाऊं ना, जब इतनी जोर की भूख लाग जाए, चाहे किम्मे खाण नै हो, भीतर बड़दे एक लोटा चाह का तो चाहिए ही चाहिए। फिर बना के धर दूं, फिर वा ठंडी हो जा, फिर मन्ने चार बात और सुणन नै मिले। बना दूंगी चाह। चलो, चाह बना दूं थारे खातर। एक बात बताओ। हाँ। चाह तो थारा याद रह जा है, थारा नू याद कोनी रहंदी के सारांश होया, जे थमने परले पाने में जिन जिन का थारा आणा जाणा है, उनके खातर धोती, साड़ी, पैंट, बुशर्ट छुचक में मंगवाए थे माँ? मंगवाए थे। फिर जब सुनीता का छोरा साल भर का होण हो रहा था, थम उसने क्यां कोनी भेजते गाम? उससे कोनी कहते कि जा बेबे और मेरे लेणे देणे कर पूरे? या बात तो याद कोनी थी मेरे। तन्ने भी इतने दिन हो गए, एक आधी बात तो तू भी याद दुआ दे मेरे। मैं नू देखूं थी माँ, थारे कुछ याद रहवे भी है, कोनी रहंदा। कह्या करां ना, उम्र का फर्क पड़ जा है। वो थार में मन्ने पड़ता दिखाई देण लाग्या। बस एक चाह, एक राम का नाम, तीसरी बात तो याद ए कोनी रहती थारे। ए, मेरे याद तो बहुत कुछ है, पर या बात दिमाग में कड़ै लुकी रहगी, बेरा कोनी। अर तू चिंता ना करे, चिंता ना करे, तेरी बरियां हजारां में आया था ना छुचक, तो इबकै लाखां में होगा। तू के सोचे है, उसने छोड़ दूंगी मैं? माँ, मन्ने इस बात का मतलब कोनी कि छुचक लाखां में हो या करोड़ां में हो। मैं बस या कहूँ, या रीत है। अरे तो सबने लेणा होया करे, क्योंकि छोरी हो जित अपणा नू ही कोनी देवे, कम तै कम छोरा की बिरिया तो मंगवाओ। तो ईब देख, तू इतना बड़ा फर्रा नहीं बना दूं तो, अर दूनी चीज मंगाऊंगी। तेरे तो कुछ आया भी कोनी था इतना। ईब काल देखिए तू, एडी तै लेके चोटी तक टूम ठेकरी जितनी होया करे, मेरे हिसाब से सारी लिखवाऊंगी। चलो, पहले एक लोटा चाह प्या दूं, फिर थारे याद आओगा थमने के के मंगवाणा। आ जाओ, तू बना चाह और मैं, हाँ, आगी याद, ल्या तावली ही लिखवाऊं। चोखा गई। माँ के बोलण लाग रही है इब। माँ नै अच्छा भला बेरा है, मेरा घर क्यां का ब्योंत के है। अर आरजू जीजी भी देख किसी बोलण लाग रही है। नू तो कोना माँ नै समझा दूं, दूनी चढ़ाण लाग रही है, अक मंगवा ले माँ। कित्ते देंगे इतना धन ये? अर इतने दिन पाछै कौन छुचक देण लाग गया? जब तो नू कहवै थी, रहण दे, कोई बात कोनी, पीळिया पीळिया दे जांगी। अर आज इसनै छुचक भावै है। किसे का माड़ा ब्योंत हो तो नू थोड़ी ना करया करै। पहली बेर आई इसनै, किसा ब्योंत है, कुण कमाणिया हमारे घर नै। भगवान जाणै के चाले जा है घर में, समझ तै बाहर हो रहा है। सारे अपनी अपनी चलावैं हैं, किसे की नहीं सुणता कोई भी। ये मेरे गेल्यां पंगा लेगी खामखा। हो, हाँ माँ, कोई काम था? कित जा रही थी तू? आड़ै तो थी ए कोनी। ना, वो कुछ ना, मैं तो न्यू करूँ थी, तावली तावली काम सुलटा दूँ, फिर भाई जाग जागा। मने मन में किसे तै बतलावै थी के? ना माँ, इसी तो कोई बात कोनी, बस न्यू सोचण लाग रही थी, अक बस पोचा मार के ना और फिर रोटी बना दूंगी तावली सी, इतना सोवै है, नहीं फिर उठे पाछे किमे काम ना करण देगा वो। तो जिस हिसाब तै काम लाग रही थी ना, उस तरह तो छोरा 3 बजे जागै, 3 में सोवै, दिमाग में बेरा कोनी के रहवै सै। जो काम की बात हो ना, वह रख्या कर दिमाग में, और फालतू बिना काम का बोझ ना रख्या कर। ना माँ, बिना काम की बात तो सोचती ही कोना। कोई काम था के? काम तो था ही, मन्नै न्यू बता, 1 साल का हो गया छोरा, के तेरा जी कोनी करदा तेरे पीर जाण नै, छोरा दिखाण नै, भाई भाभी तै फेटण नै, हैं? माँ, जी तो करे है। फिर न्यू है, छोरा बीमार हो जाएगा, वो भी ठंड सी पड़न लागी, तो मन्नै सोची 2-3 महीना रुक के फिर चली जाऊंगी। याना बालक की माँ साल भर में पाँच-छह बार जा आवै, अर तू कोनी गई एक बार भी। अपणा आप तो सोचनी चाहिए। भाई भाभी तो न्यू सोच्या करे, अक भाई बे ना आवे, किमे लेणा देणा पड़ेगा। माँ बाप हो तो सब सोचे हैं। हाँ माँ, या बात आपने सही कह दी कि माँ बाप सर पे कोन्या। अगर मेरे भी माँ बाप जिंदा होंदे ना, तो आज मैं भी चली जाती अपणे घर नै। आज आए ते ना जांदी मैं, क्यों छोरा का सर पे बोझ गेरया माँ, खामखा ना खर्चा होवेगा, इसतै बढ़िया तो आड़ै ही ठीक हूँ, अपणा घर तै पार पड़ेगी ना। ये माँ बाप कोनी, जब तो सोचनी चाहिए, आप तो चल्या जा, भाई भाभी तो लेण आवे अक ना आवे, वो तो उनका काम सै। जावेगी, उनकी छाती पे बैठेगी जाके, जिबे किमे सोचा विचारी करेंगे, अक धी ध्यानी आई सै, किमे हाथ का उत्तर देवां, अर फिर बड्डे हो तो उन्हें तो कह दूं, उनने के कह दूं? और तो दिमाग का उनका तो चीज ए कोनी, बीज ए कोनी। तो जब तो समझाऊं माँ, इब के तो कहूँ मैं उनने अर के ना कहूँ, पर भाई। तन्ने ना कहनी, जावेगी जब उनने आप बेरा पड़ जाएगा, अक धी बेटी आई सै, किमे हाथ का उत्तर देना चाहिए अक ना देना चाहिए। माँ, थम कहना के चाहो, साफ साफ बता दो ना। ए, मैं के कहना चाहूँ थी, तन्ने आप तो सोचनी चाहिए के पीहर ना गई सै, छोरा दिखाया, काकी ताई तै फेट्या, अर फेर लेणा देणा तो सारी उम्र चालदा रहे, कदे ले ल्यो, कदे दे द्यो चाहे। तन्ने आप तै ना दिखे, तो मेरा कही ये असर होगी तेरे। माँ, मैं तो नू ही ना जांदी बस, क्यों खर्चा करवाया? और चाची ताई कौन किसकी है? अगर इसा होता तो आज वे आ ना जाती के मेरे? ए, वे आवे कोनी और तू जावे कोनी। न्यू देख, आए जाए प्यार बढ़्या करे और लेणा देणा जब हो, पर तन्ने कौन समझावे? तू तो न्यू सोचे सै, आड़े पड़ी रहूं, आड़े सब किमे कर दूं। सबके चाले सै आणा जाणा, अर तन्ने जाणा चाहिए। तू आपे कोनी जाके राजी, कोई तन्ने के आड़े घरां बैठी ने गेर जाएगा किमे? सोच लिए के? जाण ना जी तो मेरा भी भतेरा करे है। इब घर ना जाके देखूं तो मेरी माँ याद आवे, बाबू याद आवे, तो के करूँ जाके? नहीं, इस मारी ना जाती माँ मैं तो। ए, याद तो के बेरा के के आवे, हम तो ना डट्या करदे बेबे, मेरे तो याणे बालक होया करदे, मन्ने तो महीना भी ना डटण दिया करदे, मेरे तो पीहर आले आगे ले जाया करदे, पर उनका तो ज्ञान गिणती ए कोनी। डंडा छुट रहा सै, छाती पे चढ़ जा जाके, तेरा भी हक सै उड़े। या देखो नी। मैं तो बात मारनी आवे है माँ, वो देहो मार, वो कह्या करे बिना हड्ड की जीभ है, किन्ने मार दियो इसने। अर असल में आग तो लगावे आरजू जीजी है। अरे इसका घर का तो ब्योंत है, मेरा घर का तो ब्योंत कोना, तो मेरे प्रति क्यों आप भड़काण लाग रही है? माँ ने समझाणा और जी एक बार रहण दे, कोई बात कोनी, लेण देण तै थोड़ी ना बढ़्या करे सब कुछ। उससे तो बात करनी पड़ेगी। अक मेरे प्रति मत भड़कावे, अगर थारा ब्योंत ना तो तू लिया। अरे संदीप भाई, लाग रहा सै के? अरे राम राम बखड़िया भाई। राम राम भाई, और सुणा? बढ़िया। अरे वो तन्ने वो पीसे कोनी दिए यार, वो ट्रैक्टर की मेरी किस्त आ रही थी यार, मैं तो तेरे टोहया भी, तूने फोन भी कोनी ठांदा था यार। भाई फोन आली थी, फोन तो मेरे पास है कोनी, और देवांगे भाई एक दो दिन में। यार, देवो इबे तो सै कोनी। ट्रैक्टर की किस्त आ रही थी भाई यार। भाई, तो अभी हाँ भाई। ठीक है, किस्त आ रही है। हाँ। भाई, मन्ने बेरा किस्त भरनी है, अर किस्त आ रही है, तेरे शाम तड़का मैं करके दूंगा भाई। अर 20,000 रुपया पर के किस्त टक जाए भाई किसे की? भाई संदीप, ये गोलीबाजी ना दे, ठीक है, ये अच्छे काम कोनी यार। मन्ने भी गाम राम में बहुत व्यवहार भी करने पड़े और सारा काम देखना पड़े है मन्ने। तो गोलीबाजी ना दे भाई, देख मन्ने तड़क 20 तारीख ने पीसे चाहिए। भाई, 20 ने मिल जाए तेरे रुपये, करूँगा किते न किते ते। ठीक सै। भाई, मन्ने 20 तारीख ने पीसे चाहिए, ठीक सै? और ना मैं गाबे गुदड़न बगाई दूंगा तेरे ने। और मन्ने 20 तारीख ने पीसे चाहिए। ठीक सै भाई। हाँ। करड़ा काम हो रहा है आजकल, व्यवहार तो रहा है कोनी आदमियां में। यार बता, 3 महीने खातर पी दिए, 2 महीने में यो तो नासी पानी प्याण लग गया। इसके भी कितने करने पड़ेंगे। सुणो के? हाँ। आइए एक बार अड़ै ने। बेरा नी इस दुनिया की तो अक्कल गाम जा रही है। के हो गया? धरती पर और के जगह ना थी के, अपणा ही खेत पाए पत्थर गेरण खातर? तो के बात होगी तो, है वो पड़ोसी हैं अपने, अर ये अड़ै वो खेत में बणाओ सै कमरा सा, तो अपणा बुया ना था तो गेर दी। के थारे बड़ी तै बूझी? बूझणा के लागे था? बिन वो, अर चाचा है वो, बड़ा है मेरे तै, मेरे तै बूझेगा? फिर या तो गलत बात है ना, जगह किसे की अर बरतै कोई। हाँ, तो फिर के हो गया तो? जगह के होती, आपां बोवांगे, इतने तो ये बना लेंगे और फिर बो देंगे आराम तै। और कोई बात कोनी, कानां में तै काढ दियो इनका कि भाई हमें जरूरत पड़ेगी ना, जब हम कदे भी कह सकां, ठा लियो अपने पत्थर पत्थर। हाँ, तो कोई बात कोनी, ठा लेंगे, बता के बड़ी बात होगी। और तू और थामे नी इतनी मेर आण लाग रही, चाचा ने अपनी जमीन का देखिए, वाए बात सै इस्तेमाल करण लागे। चाची आई थी और रुपये कह के गई है, आपां मेर बरतां हां, तो उनने मेर बरतनी चाहिए ना। कोई बात कोनी, अगली के रुपये हैं, मांगण तो आवेगी। बता, या तो जगह सै, अब ये रुपये सै, हर हिसाब अलग अलग होया करे। मैं के नाटू हूँ के मैंने रुपये कोन ले राखे? मन्ने हाथ भी जोड़ ले चाची आके, चाची तेरा ब्याज रुपया दे देंगे, तू बेइज्जती मत ना करे, नहीं तो बक के गई गाल और ऊपर तै बेइज्जती करके गई। पड़ोसी छत्तां पर चढ़ चढ़ देखे थे कि आज के बण रही इन गेली। कदे रपिये धर धर बुल्या करते, अर आज रपिये देखण नै भी कोनी। यो तो धूप छाया है, कदे किसे कानी, कदे किसे कानी। अर तू इतनी छो म्ह आ री, खेत मां किमे रोटी राटी बना के ल्याई सै, क्यों खाली हाथ आगी? क्यां की बणाऊं रोटी? चून कोनी अर ना सब्जी, के बणा के ल्याऊं? वो देखांगे, मैं तो दुकान आले तै भी कही थी, वो प्रदीप का यो घणा करड़ा काम हो रहा है। 400 रुपये होए हैं दुकान के, अर इब सामान देण तै नाट गया। पहले 10-10 हजार रुपये हो जाया करते, फिर भी कोनी नाट्या करता। सारे रुपये के लागू हैं, कोई न्यू कोनी कि भाई किसी की मजबूरी में काम आ जाए। कोई नहीं, ठीक सै, मैं तो पाणी पी के गुजारा कर लूंगा। चल तू घर नै, थोड़ा रह गया बस, या कूण साफ करें। कोई बात कोनी। चल तू घर नै। करो काम इतने। हाँ। मैं भी देखूं किमे। बेरा ना सारां का धर्म कर्म करण का इन्नै ठेका ले राख्या है के, कितना ही किमे कह लूं, समझ म्ह आंदी ए कोनी। मेर तेर में कती बावले हो रहे हैं, नू नहीं देखते खुद का नुकसान होवे है। देख ले बाबू, कहूँ हाँ तो सरण आल ना रहे हो। देख ले, अर रोज सै ना उस डोल नै कुचरी जगह, कुचरी जगह, कम तै कम एक अड़ाई मिला ली अपणी उसनै। बाबू, थमनै कर राख्या काम सारा यो। पहले तो लहसुन बोण खातर दे दिया अगला तै, इब छुटाई कोनी जांदी। इब ना कम तै कम वो 20 फुट बढ़ रहा है भीतर अपणे। बेटा, मैं न्यू सोची थी, खेत का ही पड़ोसी सै, घर का ही पड़ोसी सै, किमे सारा ला द्यां, किमे ब्योंत घाट सै, फेर तो बेईमान ए घणा। इसा आदमी का सारा लगाणा ही नहीं चाहिए आदमी नै। अर थमनै सारा लगाया सदा, अर इब भी उससे की मेर आई जा थमनै, कदे मैं कह दूंगा ना, बढ़िया रहूं, अर थमनै राख दिया बिन काम। अरे बेटा, ठीक कोनी। देख, रोला रपटा नहीं करया करै सैं, अर फेर एक मोहल्ला बगड़ में सां, अर रोला तो किसे तै नहीं करणा चाहिए। बाबू। जितनी बात हो ना, सुलझ जा ना, उतनी बढ़िया हो सै। रोला हो जा ना, वो अच्छा होया करै। क्यों? इनके लक्षण ही इसे हो रहे सैं, ना तो आगे फेर बढ़ेंगे, आगे प्लाटां में ही बढ़ेंगे, देख लियो। अरे बेटा, लक्षण तो दिखै सै यार, इनकी नीत माड़ी सै। Our new कह्या करै ना, जिसी नीत उसी ए बरकत। ये के धन धन हो रही सै इनके? पहले थे ना, उसतै भी गरीब हो रहे सैं। गरीब के रे बाबू, किल्ले तो पूरे ले रहे हैं, आपणे किल्ला कब्जा करण लग रहे हैं, बात तो वा सै। कोई बात कोनी, इब तो घर नै है ना रोला कोनी, यो एकला खेत में रहेगा ना, जिब मैं सुथरी ढाल बैठ के समझा दूंगा। हो बोल, इब भी पी पड़्या था, इब के कह दे उन्नै? अरे मैं न्यू कहूँ सूं, दिन कोनी लिकड़्या सै, जै पहली बैठ ज्या सैं, वो पंच अर उड़ै बैठे सैं, कसूता काम सै भाई, औरां नै बुला ले सैं। बेहद खराब माटी कर राखी सै, शर्म तो आवै कोन्या, बेशर्म पणा कर राख्या है। देख, ये कोई उरा है, पड़्या है। देख ले, सारे एक से हो रहे हैं। अरे, ये काम क्यों करै ना? ओड ओड हो रही ना, शर्म कोनी आवै। काम तो 50-50 साल के हो रहे सैं, कमा के कोनी खाया जा। इब ते सूखे ना कपड़े, सांझ नै धो के गेरे थे, किल के गिल्ले हैं। आरजू जीजी। हाँ। क्यां खातर आग लगाण लाग रहे हो मेरी जिंदगी में? के कसूर कर दिया मन्नै? कोई गलती कर दी के? या कुछ कह दिया मन्नै आप तै? पहेली ना बुझावै, सीधी सीधी बता सकै। हाँ, तो सीधी सीधी या बात बताण लाग रही हूँ कि माँ नै मत ना भड़काओ मेरे खिलाफ। के चाहिए थमनै, नू बता दो ना। ना तो मन्नै कोई आग लगाई अर ना मन्नै माँ भड़काई। आई बात समझ में? अर साफ साफ कह दे ना, मन्नै तेरे तै भी के चाहिए होगा? के लोभ लालच है तेरे प्रति मेरा? कुछ कोनी। अगर थमनै ना चाहिए ना, तो माँ नै क्यों भड़काण लाग रहे हो? इब थारी खराब माटी कर दी माँ नै, तो तू के चाहवै है कि मेरी खराब माटी भी करै के माँ? मेरे तै भी बात सुणावै के? थारा जीजी ब्योंत था, मेरे घरक्यां का ब्योंत कोनी, मेरे सर पै माँ बाप कोन्या। अच्छा, तू छुचक के कह के, इब समझ में आई मेरै तो। बेबे, जगह जगह जहर उगलती हांडेगी तो के पार पड़ै है? जो चीज ल्याणी है, वा तो ल्याणी है, अर जो सोण शास्त्र बणाए वे तो बणाए, वे तो पुगाणे पड़ेंगे। इब इसमें तू जगह जगह ब्याह ब्याह करती हांडेगी तो कोई फायदा कोनी तेरा, ठीक है? जगह जगह मैं ब्याह ब्याह क्यूं करती हांडदी, तू हांडै है। मन्नै माँ का आगे कही है, क्योंकि मैं ल्याई हूँ। अर अगर एक बहू ल्याई है ना, तो दूसरी का ल्याण का भी फर्ज होवै है। तो मेरा छोरी जाम लिया, अर फेर अगर तेरे घरक्यां का ना ब्योंत था ल्याण का तो? तो अगर जीजी छुचक लेके आए हो ना, तो थारा काम आओगा, थारी बड़ाई होई है ना कि मेरी बड़ाई होई। अगर मैं छुचक ना लेके आ रही हूँ ना, तो मेरी बेइज्जती होगी ना, थारी तो ना होती ना। तो कम से कम है ना, मेरी जिंदगी में जहर घोळण तै अच्छा अपणा काम पर ध्यान रखो। बेबे, काम पर ध्यान रखूं मैं, अर मेरे ऊपर चिल्लाए तै के हुआ है? बेशक मन्नै तो माँ तै एक बार कही है, के हो गया, के बड़ी बात होगी? या दिवाणी चाहिए ना घर में, जो बात रह रही है वो होणी चाहिए ना। अर तन्नै कह दी कि माँ नै मेरे गैल एड़ी मारी है या मेरे ते दुख दिया कि हाँ छुचक ल्या, बेबे, तेरे साथ भी ऐसा होणा चाहिए ना। मैं भी तो देखणा चाहूँ ना कि जब एक इंसान नै तकलीफ मिलै, वा ए जब दूसरा नै मिलै तो किसा महसूस होया तो दूसरे की तकलीफ देखणा कोनी थमनै? देखणी ना मन्नै, जितने तो तेरे साथ कही है। माँ बाप थोड़ी ना जो वो दे जाएंगे, मेरा तो भाई भी सही कमावै है। गरीब मेरी गलती कोनी, मेरी गलती कोनी। हाँ, तो मैं ल्याऊं तो ना ल्याऊं तो मेरे खिलाफ मत ना भड़कावै। अगर या ही बात ना कि मैं छुचक लेके आऊं तो मैं अपणा घर नै चली जाऊंगी, इब्बे लिकड़ जाऊंगी। जा फिर, मेरी ओड़ तै इब चली जा, मन्नै के मतलब है? अर वो भी दुराणी जिठाणियां की इतनी ही बण्या करै, जितनी तेरी मेरी बणै है। घणा मीठा बण के मन्नै रहणा भी कोनी। तू खुद चाहवै है कि तू यो घर छोड़ के जा, क्योंकि तेरे पर तेरे घर क्यां पै छुचक पुग्गै कोनी। या उम्मीद तो मन्नै लगाई भी कोना कि तू मेरे प्रति मीठी बणैगी, ठीक है? मीठी बणै है ना तो उन्नै बेरा है किसके प्रति बणन लाग रही है। और चली जाऊंगी अपणे घर ना, या ही बात है तो। जा फिर, इसमें इतने बड़बड़ाटे करने की क्या जरूरत है? राखैं वे भी कोनी, क्योंकि जिसा उनका ब्योंत तो वे हालात देख के मन्नै तो लागता कोनी वे तन्नै ओट लेंगे, धक्के खा के उरै नै आणा है। कई देर लगा दी, बेरा ना भाई, और कितनी देर में आवैंगे खेत में। चाची तो न्यू कहवै थी कि इब आण नै हो रहे, आ जाएंगे। राम राम भाई। जीजी। राम राम भाभी। राम राम। ठीक सै? हाँ, ठीक सूं, थम बताओ। बता दे यार, तो मैं लेण आ जाऊँ और बता, एकली दुखे, अर बटेऊ भी आया के, कड़ै बटेऊ? ना भाई, मैं एकली आई हूँ। अर तेरे धोरै फोन मैंने ज्यां तै ना करया, मखा काम खुंडैगा खामखा ना, मैं ही चाल पड़ूँ। तो ओड बालक अर तू इतनी दूर तै एकली क्यूकर आगी बेबे? अरे जीजी, तू कोड बर की आई बैठी है? कम तै कम आण तै पहले फोन तो कर दे रै, हम खेत की टाल कर द्यां आज आज। भाभी, मन्नै तो न्यू ही ना करया फोन, मखा काम करण जा रहे हैं अर बीच में काम नै छोड़ के आवैंगे, आ जाएंगे, कोई ना, मैं बैठ गई तो के बात होगी। बावली, काम के तेरे तै आच्छा है। जब छोरी दुखी होगी तो अपणा काम करण का फायदा के है? या तो सही है। अर वो चाची आ गई थी, चाह देगी थी ना, न्यू बोली, "ले चाह तो मैं ही बणा दूंगी, इतणै आ जाएंगे वे।" तो मैं बैठ गई। चाची आ भी ली, चाची नै तो बताणी चाहिए थी कम तै कम कि भाई छोरी आ रही है। ना कहवै थी वा, मैं फोन कर दी, फिर मैं ही नाट गई भाई, मखा काम छोड़ के आवैंगे वे खामखा नै। अच्छा, चल ले बैठ जा। तू बता, घर में सारे ठीक ठाक? हाँ, सारे ठीक ठाक हैं, कति मौज में। थारी सुणाओ, काम धंधा किसा चाल रहा भाई तेरा? हाँ, सही चाल रहा है, बढ़िया। सही है भाई, सही है, चालणा चाहिए बस। न्यू ए बढ़िया काम चाल जाएगा तो अपणा भी घर बण जाएगा भाई। सब तै पीछै आपां ही रह रहे हैं, अपणा ही घर ना बण रहा, सबका बण गया। तो बावली, घर की के टेंशन ले रही है? वाए बात सै, घर तो कदे बणा लियो। हाँ। सुख शांति होणी चाहिए। अरे यो भतेरा है म्हारे खातर तो। ठीक सै भाई, यो इतना बण गया तो भी सही है। लो है, एक कमरा बण रहा है यो पीछे, यो भी अरे डांगरां का बण गया है ना। डांगरां के बणा है बेबे, एक या पाडी सै, गा बांध राखी सै, वा कोई दूध दे है अर कोई ना दे। सही है भाई, घर का खर्चा तो चला ही दे है, किसे कै डोली ठा के तो कोन जाणा पड़ै। या तो सही है बेबे। देख लो, छोरी कितनी स्याणी होगी, दोनों घर आके चिंता ले ही जा है। इतनी टेंशन मत ना लिया कर, दिमाग पर जोर पड़ेगा। छोरा कानी देख, इसका ध्यान रखा कर। इसका तो ध्यान राखूं ही हूँ भाभी। ठीक सै, चालो किमे चाह पाणी, भीतर चालो, अड़ै बाहर बैठे रहोगे। बातां में इसी लगा ली इसने, मैं तो याद ए कोन रही। चाह तो मन्नै पी ली थी, नहीं तो कह देती मैं चाह बणा ल्यो। तो वो चाची नै पियाई थी, म्हारी तो पीणी बाकी है बे। आ जाओ फिर भीतर बतलावांगे। हाँ ले, मैं बैग ठा ल्याऊँ इतणे, हैं? चाल तो। ठीक सै, आ जाओ। मैं न्यू कहूँ थी, दूध मांग लियो, छोरी खातर चाह बणा दूंगी, नी न्यू सोचेगी दूध भी कोनी। ले आऊँ मैं, क्यों दिखा, चून की थैली भी ले आऊँगा, किसे पर न किसे पर रोटियां का भी जुगाड़ करना पड़ेगा। ठीक सै। माँ नै तो शर्म ना आती, कह दी अक जाके छूछक ल्या, बता किस मुंह तै कह दूं मैं। अर कद बण्या था यो घर, इसकै सफेदी ना हुई है, बता मेरा छूछक कड़ै तै देंगे ये। फोन। हेलो। हेलो। यो के मतलब, तेरा घर क्यां छोड़ के आई है तू? घर छोड़ के आई हूँ? और माँ का फोन आया था मेरे तै तो इबे, माँ नै बताई सारी बात। के मतलब तेरा? पहली बात तो थम बोलण क्यूकर लाग रहे हो, और दूसरी बात मैं थमनै समझा दूं कि घर तै आई कोन्या, मैं ताड़ी गई हूँ, और वो भी थारी माँ नै। माँ नै ताड़ी है? हाँ। माँ क्यों ताड़ेगी तन्नै? माँ कै आग लाग रही ना धन की, अक छूछक लेके आ जा। माँ नै अच्छा भला बेरा है कि मेरे भाई का ब्योंत किसा क है। छूछक लेके आ जा? तो तू घर नै क्यों गई? मेरे धोरै फोन भी कर सकै थी, बता सकै थी मेरे तै। तो थारे तै बता के के करती? जीणा दूभर कर राख्या था उड़ै। तो मैं आ जांदा नै। जीजी सिखाण लाग रही है माँ नै। तो आरजू जीजी, तू मेरे तै बतांदी तो मानदा, पर ना, तेरे भी घर नै जाण की तावळ होई रही है। तावळ तो अच्छी लाग रही है, मन्नै भी अपणी जान प्यारी है। अक यो घर में कलेश चाल रहा है ना, यो क्यूकर मिट जा। अरे आ तो गई बे, अर के मुंह लेके कहूँ मैं, किस मुंह तै कहूँ? मेरे तो या समझ में कोनी आ रही है कि मैं किस तरह कहूँ कि मेरे छूछक लेके जाणा मन्नै। तन्नै किसे तै किमे ना कहणी, मैं आप बात कर ल्यूंगा माँ तै। माँ तै के बात कर ल्योगे? माँ थारी बात मान्नै भी के कदे, जो आज मानेगी? हाँ, तो मान जाएगी माँ तो, मान जा, मैं आ जाऊंगा, कर ल्यूंगा सारे तै बात। फिर पहली कर ल्यो हर बात, थारे आगै तो कही भी थी एक बार, अक छूछक दे के आऊंगी वह। तो मन्नै नू थोड़ी बेरा था कि माँ तन्नै घर तै काढ देगी कती ए। हाँ, तो आज आ गई मैं अड़ै घर नै, अर आ तो गई, बस मेरा तो मन मानता कोनी कि मैं इन तै कहूँ। कोई और खाली हाथ जाऊंगी तो थारी माँ ना जीण देगी। कोई जरूरत कोनी तन्नै किमे लेके आण की, तेरे तै कह दी ना मन्नै। खाली हाथ। फिर माँ तै बात कर लियो इब। करूँ मैं, माँ तै बात करूँ इब। ठीक सै। ठीक है। इब बड़ा फोन कर दिया, जब थारी माँ कहवै थारे तै, उस टाइम ना बोलो था मैं। के कहण लाग रही है माँ, इसका कौन सा गैल ना सहारा है। के कहूँ और के ना कहूँ मैं, आके तो बैठ गई, खुद नै शर्म आवै मन्नै तो। खाली हाथ जाऊंगी तो माँ ना टिकण देगी। मैं तो न्यू सोची थी कि सुख म्हारी छोरी, पर मन्नै के बेरा कि उड़ै तै ताड़ी गई है। गलती तो किते न किते म्हारी है, छोरा होया है, छुच्छक देण का हक तो बणै ए था, पर के करां, भगवान नै इसा ब्योंत ना दिया कि छुच्छक द्यां। नी किसनै चाह नी होंदा कि छोरी का हम कितना के करां, के नी करां, धर धर भुल्ला अगली, पर ब्योंत तो कोनी इतना। वा आ जा, तो कहनी पड़ेगी, नहीं तो इसनै पूरी उम्र ये ताने सुणन नै मिलेंगे कि तेरा भाई ना आया, छुच्छक ना लेके आया, ल्याई के थी। बात तो करनी पड़ेगी। बात करनी पड़ेगी आज तो। सुणो के? हाँ। ओ, किमे बात करनी थी। बात करनी थी, कर ले। कै दिन हो गए, टेम सा ही कोनी लाग रह्या। जिद भी थारे धोरै जाऊं बात करण खातर, सुनीता धोरै बैठी पावै है, उसकै आगै तो के कहूं। फिर सुनीता आली इसी के बात होगी? कोई बात ना, मेरी भाण सै, उसकै आगै बता दे जो बात थी वा। तो बात ही किमे इसी है ना, जो सुनीता कै आगै ना करणी आपां नै। बात इसी है, इसी कौन सी बात होगी जो मेरी भाण आगै ना कर सकां, एकला मैं कर सकां? के बात सै वा बता दे, क्यूं जलेबी की ढाळ घुमाण लाग रही है? मैं कोनी घुमांदी, घुमा तो अपणे तै भगवान नै राख्या है। ये क्या हो गया? थमनै बेरा है, सुनीता आड़ै राजी खुशी ना आ रही, इसके घर क्यां नै ताड़ राखी है या। के बोलण लाग रही तू? राजी खुशी ना रही, ताड़ राखी है? के कोई गलती होगी हो, किमे बात सै, तू ना तो सुनीता नै मेरे तै बताई है कि आपां गरीब हां। अर इसकी सासू नू कहै है, उसकी सासू नै या बात कही है उसतै, जब लग छुच्छक लेकर नहीं आओगी ना, इस घर में पैर ना धर दिए। छुच्छक? तो इतनी समझ तो आपां नै भी होणी चाहिए ना। वह भी किते न किते अपनी जगह पर ठीक ए है। छोरा हो रहा है, छुच्छक देण का हक बणै है अपणा। तो स्याणी, कित्थै द्यां छुच्छक? हाँ, के करां? ये बात आगले ना सुणै कि अपणा ब्योंत ना है। आगले नै तो मुंह में तै काढ दी कि हाँ, बडली कै आ रह्या है, तो तू क्यां तै कोनी लेके आंदी? खसिया तो होए जाया करै। अर ऊं भी इकलौती थोड़ी ना है, बराबर की टक्कर तो माचेगी उड़ै, एक और बहू जो हो उस घर में। हाँ देख, मेरी भाण नै इतनी नू कोनी कही कि भाई मैं नू हूँ, हाँ, नू दुखी होके आई हूँ। अर मैं कोई कर्म का कोनी, मेरी भाण का इतना भी ना कर सकता। खड़ तक के करूं? करांगे, क्यां तै कोनी करांगे? थमनै बेरा है, छुच्छक ना जाया करणै तो छोरी नै पूरी उम्र ताने मिल्या करै। स्याणी, कित तै करां, 1 रुपया का ब्योंत कोनी, अर करणा भी चाहिए। मन्नै तो कोई राह कोनी दिखता, कड़ै जाऊं, के करूं, किस पै मांगूं, किस पै नहीं। मेरा मन तो एक ए गवाही दे है कि इतना कर्जा हो रहा है, थोड़ा और सही, उधार ले लो किसे पै, ब्याज रुपया दे देंगे। और ऊं भी आधा किल्ला पड़ा है ना, उसमें किमे खेती कर लेंगे। बावली, पहले ब्याह में लिए थे, वो ए ना उतरे इब ती। अरे कौन देगा? तो गाम छोड़ के थोड़ा ना भाज जां आपां, उधारे मांगां, नू कोनी कहंदी खा के मरांगे। या तू कहे बात, अगले तो नू कहे कि म्हारे खा के मर जाओगे। के साबत गाम में एक ही बात कहेगा के? और ऊं भी बड्डे स्याणे कह्या करै, पांचों उंगली बराबर ना होया करै। के बेरा कोई सा दे दे आपां नै रपिये, तम एक बार जा तो आओ। के बेरा कोई अपणी मजबूरी समझ ले, अर छोरी खातर कोई ना नाटै। कह दियो कि छुच्छक देणा है छोरी का। मैं नू कहूं पूरा गाम ही बराबर हो रहा है अपणी खातर तो। जो ऊपरला ना सुणदा अपणी, तो गाम राम सुणे के था। मत तम मेरे कहण तै एक बार चले तो जाओ। मन्नै तो नू लागै भगवान एक रास्ता बंद करा करै ना, एक खोल्या करै। इब जो छोरी घर नै आई ए है, तो भगवान नै भेजी है, दाणा पाणी अपणा खुद लेके आई है। भगवान नै कोनी भेजी है, या भेजी है अगल्यां नै। अर मैं गली में लिकड़ूंगा ना किसे तै रपिये मांगण, तो पहले मेरे पै मांगेंगे, वे उधारे हैं, वे दे, पाछै देखांगे मैं। तम अपणा मन तै किमे ना सोचो, ठीक सै? अर जाओ, कुणसा तै बात करो, अर मेरी मानो ना तो लाख रुपये उधार मांगियो, फिर जा कोई 50,000 देगा आपां नै, 50 में नू है, काम चलाऊ सा हो जाएगा। देखूंगा, किते न किते बात बन गई। ठीक है, जाओ फिर, वार मतना करो, मैं रोटी घाल के दे दूँ सुनीता नै। मैं एक बार यो गोबर गेर दूं, थोड़ा सा है, फिर जाके आऊं। ठीक सै। छाया में धर दी तो भी ये पत्ते सूखे हैं, बेरा कोनी के बीमारी लग रही इन पौध्यां में। सुनीता तै के कही आपने मेरे बारे में? मन्ने के कही सुनीता तै? मन्ने आप तै बस याद दिवाई थी कि उसका छुचक रह रहा, आपने तो सारा नाम मेरा ले दिया। के बात, खुद तै कहण की हिम्मत ना थी आप में? ए, मन्ने तेरा नाम ए कोनी लिया, तेरा तो कोई बीच में जिक्र ए कोनी। के हो गया? हो के था, बस सीधी सीधी मेरा नाम लेके गई है। और फिर या बात और कह के गई है कि ठीक सै, माँ तेरे गेल्या एड़ी मारा करती, थम तो नू ही चाहो कि माँ मेरे गेल्या भी एड़ी मारे। रुक, गई नै कै दिन हो लिए उसने, तेरै आज याद आई वो बात? अक तेरा नाम लेके मैं किमे किमे कह दूं उसने? मन्ने के डर लागे था उसका? मैं डर की कोन्या कहती माँ, लेकिन वा सारा ब्लेम मेरे ऊपर गेर के गई कि मन्ने करया जो कुछ भी करया है, ठीक है? जा रही है ना, गुड़ पड़ेगा रेता में तो किमे न किमे लेके उठेगा, गई है तो किमे न किमे लेके आओगी। और जे कुछ ना लाई तो के करोगे? वा भी देखांगे फिर, मन्ने जाणे है, मैं वाए सूं जो तेरे पे छुछक मंगवा सकूं हूँ, तो उस पे क्यों नहीं मंगवा सकदी? इसी ए बहू तू सै, इसी ए वा सै, मेरी खातर दोनों एक सी सो। पर मेरे घरक्यां का ब्योंत था, जो थमने मांग्या वो दे दिया, उसके घरक्यां का ब्योंत कोनी माँ। के करोगे जब आके नै उरै खड़ी हो जाएगी झोला लेकर, थारी बेइज्जती होवेगी। रुक जा, रुक जा, वा आवेगी अक ना आओगी, किमे ल्याओगी अक ना, वा देखूंगी। अर पाछे मेरा काम सै, तू सोचे ना, घणा दिमाग पे जोर ना देवे। जोर तो देणा पड़े ना माँ, क्योंकि जांदी हाण भी वा मेरा नाम लेके गई, तो आंदी हाण तो मेरा नाम लागणा ए लागणा। इस मारी सोचणा पड़े ना, जिठाणी हूँ आखिर मैं भी। तू बीच में पैर तो नहीं अड़ावे सै बिना बात का? वो थारी समझ है कि मैं पैर अड़ाऊं हूँ अक मैं ना अड़ाती। मैं समझूं सूं सारी। अर गई है तो छुछक तो देणा ही पड़ेगा उसने। कदे तलाक ना ले ले थारा बेटा, पर छुछक तो दूर की बात। कोई बात नहीं, मेरे पे किमे देण ने कोनी, मैं तो ले जाणू सूं। क्यों सोचा तलाक ले ले बेटा पे, ऊपर ए कोन धरया तलाक। मैं भी सोचूं, मेरा भी तो कुछ आओगा। सोचना बंद कर दे तू। आओगा वो तन्ने मिल जाएगा। ठीक सै। ले, या मन्ने ही पढ़ावे सै। के कहना है, क्यां खातर आड़े खड़ी कर राखी सै? कहना के होता माँ, नू बता दे, तन्ने वा घर तै क्यों काढ़ी है? अगला का ब्योंत कोनी, तन्ने अड़ा राखी उसके छुचक छुचक। कमी है अपने क्यां की, नू बता दे तू। अच्छा, ना कमी हो तो किमे ल्यावे नहीं बहू? माँ। कड़े तै ल्याओगी माँ वा? माँ, मेरी बरिया भी तन्ने यो काम करया था, और इसकी बरिया भी तो यो काम करण ला रही है। के जरूरत सै तन्ने? तन्ने रुपया चाहिए तो हम दे देंगे माँ, क्यों बावली हो रही सै? स्याणी, बालक ठीक कहण लाग रहे सैं। एक हफ्ता हो गया बहू ने गई ने, हमने तो बेरा ए कोनी। अब थारी भीतर के खिचड़ी पकी जा सै, हम तो बैठक में आवां सां, अपने चाह पानी रोटी खावां और चले जावां सां। बाबू, बेरा तो हमने हो सै, पर मेरी माँ मानने जिद बेरा पाटन है, हैं? नू कह दे, "चुप रह जाओ तुम, चुप रह जाओ तुम।" हो गए के भाषण? अरे भाषण क्यों हो गए? तू एक बात बता, अगले ब्योंत भी देख ले, कोई अमीर हो, कोई गरीब हो, और छुच्छक आ जाएगा तो तू के चांद कट जाएगी, और ना होगा तो क्या हो जाएगा? मन्ने बता तू। हाँ। अक मन्ने आज ताईं जो करया है, तेरे ते पूछ के करया है के? हाँ। आगे करूंगी वो तेरे ते पूछ के करूंगी के? हाँ, तू तो सारा गाम की चौधरण बननी है, क्यां ने पूछे थी तू? सारा गाम का ठेका ना हमने। और? मेरे घर की चौधर मेरे हाथ में, और जो मैं करूंगी ना, वो सही ए करूंगी। और तू सुन ले भाई, छुच्छक के है, गई है ना, तो छुच्छक लेके आना पड़ेगा। अगले का ब्योंत हो चाहे ना हो, हम भी अपने रिश्तेदारी में, समाज में मुंह दिखाण जोगे होवां। छुच्छक ना होया तो के माँ तू उसने बुलावे ही ना गी सारी उम्र? कोनी बड़न भी ना दूं। अरे या बावला आप ही ने काट देगी, ये तो तम ही कमाण लाग रहे सो, जिद राख रही सै, जब ठाली हो, तो आपने भी धक्के मार दे। ए, क्यों हक कोनी इनका कमाण का? हाँ। तो काम कर रख्या सही बे। ये देख ले बाबू, हैं? तेरे पर डाटी जा तो डाट ले बाबू। अरे बेटा, मान तो खूब जा, फिर मैं थोड़ी सोच रहा सूं, अक घर बस्या रह जा। या सै तो इसी है, इन्हें थोड़ी सी धमका दे ना। बाबू, थारा तो घर बस्या रहेगा, लेकिन म्हारा तो उजड़ेगा। तू माँ तै कहिए ना किमे तेरा बसाण के चक्कर में, माँ मानने कोनी। बेटा, मैं कह दी ना, तो मेरा भी उजड़ जाएगा, या फिर राड़ ना डटे। अर या सभी नै लक्षणां जोगी। तमने काढ के लिकड़ूं आड़े तै, अर तमने मार के मरूंगी। दिखे सै? थारी छाती पे न्यूए मूंग दलूंगी मैं, अर जो करूंगी ना, मेरे हिसाब तै करूंगी। मन्ने किसे की चौधर की अर ज्ञान की जरूरत ना है। माँ, के तो मेरी बहू ने ल्या दे ना, मैं भी जाऊंगा। ये एकला की बहू कोनी, आई समझ में? रिश्तेदारी में हम भी नाक धरावां सां, अर छुचक तो देणा पड़ेगा। उसके माँ बाप होंदे ना, तो इबनै तीन भावे छुचक। इब तो घणी नाक टिक री, बहू घर तै काढ गए है ना रिश्तेदारी में। वा तो मन्ने काढी कोनी धक्के मार के, आप तो गई है मरोड़ करके, अर मरोड़ करके गई है ना, तो फोन आओगा, जब मैं कह दूंगी छुचक लेके आइए। अर स्याणी, मांग के थोड़ी लिया करे छुचक, अगले का किमी सरधा तो अपन दे जा रे, तन्ने कहने की क्या जरूरत थी? वो तो शुक्र सै मैं तेरी मारी शर्म राखेगी ब्याह में, नहीं तो इतना मांग के लियूं रे, तो एक का गाड़ी आगी, उसके भी आवे रे। ले भाई, तेरे बरगी शर्म वाली लुगाई ए कोनी है, क्यों बेशरम हो रही है तेरे? ए, चल्या जा, अपना रोटी खाणा मुंह खोल लिया कर। चल्या। नहीं तो शर्म अर बेशरम सारी टाबर लाग गई हिल्ले सर। अर आपां ए दोनों जणे, हाँ, कोई न्यू बताणी है कोनी, किसने के करया है। चाल आगै नै। मैं न्यू कहूं स्याणी, दुख पाओगी एक दिन, मैं चल्या जाऊंगा। ना दुख है। हाँ, देख लिए एक दिन। ए, खोआ पकड़ने की टाल कर दिए। हाँ, देखी ने, मैं न्यू कहूं लुगाई। ना देखी तो ईब देख ले। बेरा कोनी, सब कह के गया रे, वाह, ईद की चांद हो रही सै, उस खातर तो सारा देश अंधेरे में बैठा सै, पर मैं भी असल की सूं ना, छुचक लेके आओगी ना, तो आड़े कोई जगह नहीं उसका नाम की। काका, कौन है कोई भी? अरे आ जा, आ जा, काका तो बाहर जा रहे हैं। राम राम मनदीप भाई। राम राम तेरी दो बार। और सुना? भाई बस। बैठ जा। और टाइम पास। किस तरह याद आ गई आज? अरे भाई, काका कित जा रहा है? काका तै कोई काम था भाई। काम? अच्छा, अच्छा, वो काम पा, 1000 रुपये ले गया था, ले मेरे तै दे दे। भाई, लेके तो कोनी आया मैं रपिये थारे पे, लेण आया हूँ। लेण आया हूँ? हाँ। न्यू कुकर सोच ली तन्ने लेण आया हूँ? वे पिछले दे दे, ब्याज मार देगा तन्ने उनका, ठीक है? अरे इतने दिए कोन तन्ने वे। भाई, वे भी देंगे, पर ये बेबे का छुचक देना है, घणा जरूरी देना है। बेबे अगले ने घर तै काढ राखी, न्यू बोल्या छुचक लेके आइए। तो भाई, मैं तो न्यू कहूँ था, हाथ जोड़ के, लाख एक रुपया जुगाड़ कर दे, तो बेबे का छुचक दिया जाएगा। मैं थारे एक एक रुपया दे दूंगा भाई। लाख का जुगाड़ तो कर दे, म्हारा तो जुगाड़ कर भाई, वे जो दे राखे हैं। मेरे बाप तै के कहूँगा मैं, पिछले तो आए ना है, आगे तो और दे दे उनते, हैं। रुपये मार में जाएंगे भाई म्हारे न्यू, ठीक है? भाई, देख ले भाई, न्यू है, काका तो कदे नाट्या कोनी मेरे तै, न्यू ले भाई ले जाया कर, अर तै नाटै है। देख ले संदीप, तेरा व्यवहार खराब होंदा जा भाई, कितने दे दूं मैं, एक बात बता, हैं? तन्ने पिछले दिए नहीं है, ऊपर तो तू ये कितने ले है तू? लाख रुपये। ले, लाख के और अड़ा दे तन्ने, हैं? देख लेंदा भाई, घणे जरूरी थे। अरे, घर उजड़न पे बात आ रही मेरी भाण का, अर बस जाएगा भाई। भाई देख, साफ सीधी बात है यार, पिछले दे दे और फिर ले ले, ठीक है? मैं मेरे बाप तै के कहूँगा? न्यू कह दे, हर दूसरा दिन का काम है उसका तो। भाई, काका तो कदे नहीं नटे मेरे तै तो। देख ले भाई, पिछले दे दे अर ले लिए, अपने में और कोई समाधान कोनी इस बात का। देख ले मनदीप भाई, हो जाए तो। भाई यार, कित्ते करूँ यार, तू बात नहीं समझ रहा, हमने भी देने हो आगे, ठीक है, म्हारा बैंक कोनी खुल रहा। पिछला का टाइम दे दिया, कितने दिन में देगा? करांगे भाई, जल्दी करांगे वे भी। जल्दी, 8 महीने तो हो गए तने। आ जा, पुराने दिए ना जानते सुसरे थे, मुंह ठा के। मेरे तो समझ में ना आ रही कि भाई तै अर भाभी तै क्यूकर कहूँ मैं, अक छुच्छक लेण आ रही हूँ। मन्ने तो इनका बेरा किसा है। कितने दिन हो गए बैठी हुई, कितने दिन बैठी रहूँगी। सुनीता, कै चक्कर काटेगी? मतलब जमीन नापण लाग रही के धरती कितनी क है, कितनी क नहीं? ना भाभी, भाई ने सुआऊं थी, बस यो सोए गया, मखा यो सो जा ना, तो थमने कोई काम करवा दूँ मैं। बावली छोरी, जे आपका घर ना आया करे ना, उड़े काम नहीं करया करे। ससुराल में बहुत काम करे तू तो। अर कम तै कम बावली आड़े तो आराम करे सके है। अर रही छोरा की बात, छोरा न सोए तो कई बार हो ली। तू जिस बात की चिंता करण लाग रही ना, वा चिंता छोड़ दे। अर दिमाग पे इतना प्रेशर मत ना गेरे, के होगा के नहीं। भगवान जो करेगा, भला ही करेगा। इसा तो कुछ ना सोच रही भाभी मैं, अगर कोई बात होती तो मैं थारा आगे बता ना देती? अरे बावली, तने किमे बात ना बताई तो मतलब हमें बेरा नी पाटेगा के? तू टेंशन मत ना ले, हम छुच्छे की तैयारी करण लाग रहे हाँ। अर तेरा भाई जा रहा है रुपये लेण खातर, सांझ ती रुपये आ लेंगे अर ने बढ़िया छुच्चक भरांगे। तने बेरा पूरा गाम में रुक्का पाटेगा कि हाँ, सुनीता के भाई भाभी आए थे अर के सुथरा छुच्चक दिया है। तने और किमे चाहिए हो ना, तो वा बता दिए, किमे कमी शमी रह जा तो पाछे पुचा देंगे। मन माड़ा ना करिए कि हाँ, माँ बाबू कोनी, भाई, मामी ने इतना ज्ञान तो सै कोनी। ना भाभी, इसी तो कोई बात कोनी। तू माड़ा मन क्यां तै करे? रोण की के बात सै इसमें? रोण की तो बात सै भाभी, मेरे भाई का ब्योंत के है, मने बेरा है। अर किसा छुच्चक देगा वो और क्यूकर देगा, मने बेरा है कि एक एक रुपये ने जो तरसै है। यार, अर वो इतने रुपये लगाण लाग रहे तो मने बेरा नी कि वो क्यूकर करेगा। तू नू बता, एक ए तो छोरी है म्हारे, अर जब वाए दुखी रहण लागी, फिर म्हारा के फर्ज है बता? अर नू वा बात तो उनने समझणी थी ना भाभी, कि हम इसने घर तै काढण लाग रहे, जिसमें उनने बेरा सारा कि इनका हालत के है। वा अपनी जगह पर ठीक सै। ये छोरा होया है तो तने बेरा मांग तो करया करे, भाई छुच्छक बढ़िया आणा चाहिए, है ना? उनकी तो कोई गलती सै ही कोनी, गलती तो म्हारी रह रही है कि मामी लेट हो गई, पर कोई बात कोनी, इतने भी लेट ना होए हां कि छोरा बराबर का हो लिया, छुच्छक ना दिया, दो दिन की तो बात सै। अर तेरा भाई देख आण का मैं हो रहा है, रो मत ना, न्यू कहेगा, पक्का तने किमे न किमे कही है छोरी ती, बता मन्ने आगे सुणावैगा वो। ना, कुछ ना कहे भाई, मैं तो न्यू कहूँ बस भगवान थारा उम्र लगावे, सुथरी तरह थारा काम चाल जा, ताकि मन्ने भी ताने ना सुणने पड़े। घर ना आऊँ तो आईडी का मान सम्मान बढ़िया हो जा। मान सम्मान तो इब भी करां हां तेरा, क्या चीज ने तो नाटां हां के? फिर? ना, कोनी नाटते भाभी, पर कह भी तो ना सकती। अगर मेरा भाई कुछ कमांदा हो, सरकारी नौकरी लाग रहा हो, तो मैं भी छाती ठोक के कह दूं कि मेरा भाई नौकरी लाग रहा है, छाती ठोक के मांग के ले जाऊं कि भाई मन्ने या चीज चाहिए। इब कहती हाण भी शर्म आवे कि मैं उड़े दुखी हूँ या मन्ने किसी चीज की जरूरत है। देख सुनीता, रुपया धेले की तो मैं कहंदी नी, पर हाँ, आधी रात ने फोन कर लिए, हम दोनों आगे खड़े पावांगे, ठीक सै? अर तू टेंशन मत ना लिया कर। अर देख, माड़ी होंदी जा है, मन्ने बेरा है। के बात, ले आए रुपये? 50 तो मिल ए गए होंगे। हाँ, लत्ते कपड़े ले आवांगे, वो चीज तो देखी भी जाएंगी, कह देंगे इतना ही बण्या है। थम रो हो? के बात? रोणा लिकड़ रहा कर्मा। होया के? नाट गया। उस काका छोरा मिला था मनदीप। न्यू बोल्या, कोई रुपया कोनी। पहले पहलड़े दे, जिब रुपये मिलेंगे। ना तो कोई आने की जरूरत कोनी म्हारे। तो मनदीप तै बात क्यों करण लागे फिर? काका तै बात करो और काका ए राख्या करे रुपये धेले का हिसाब तो। अरे ना जाण दिया उसने काका ते ही तो। न्यू बोल्या कोई हिसाब कोनी कि तू मेरे बाबू तै मिल, पहले मेरे तै मिल अर वे रपिये दे अर फेर आगे बात करिए। आज वो इतना बड्डा हो गया कि बोलण की तमीज भी भूल गया। आदमी ने 70 काम होया करे। तमीज, तमीज भूले जाया करे जिन पर रुपया हो। अपने बरग्यां ने होया करे तमीज। मैं तो न्यू सोचूं हूँ कि मैं सुनीता ने के जवाब दूँ। मैं तो सुनीता ने देण की न्यू कहण लाग रही हूँ, तू लिस्ट बणा दे, तने के के चीज चाहिए, के नहीं, कदे काल ने उलाहना हो जा। इब मैं उसने नाटूंगी तो किस मुंह ते नाटूं कि तेरे भाई ते रपिये ना जोड़े। हाँ, मैं तो कहूँ स्याणी, गरीबी ते तो बढ़िया आदमी ने भगवान ठा ले तो ठीक। इसे घर में तो जन्म ही नहीं देना चाहिए, जो घर गरीब हो। इसा तो हो कि भाण बेटी का लिया दिया तो कर ले। जब भगवान इतनी सुणा रहा ना, तो या खरामाटी नहीं होनी थी। पीपा में चून कोनी, खाण ना दाणे कोनी, कितना के करां? एक यो खर्चा आया, उस पर भी उधार रुपये नहीं मिल रहे। कौन सा कुआं में पड़ां, समझ में ना आ रही। अर भाभी मेरे तै न्यू कहवै थी कि तेरा भाई तैयारी करण लाग रहा है, इसे छुच्छक की जरूरत कोन्या, जिसते मेरे भाई भाभी ने तकलीफ हो, इन्हें दुख देखणे पड़े, जगह जगह रुपये मांगणे पड़े। सुणनी तो मन्ने हूँ भी है। बस तम मन्ने खुश दिखी जाओ और मन्ने कुछ ना चाहिए। मन्ने कोन चाहिए भाई इसा छुच्छक। ये देख के कहानी रह रही है। मौसा तै बात करके कह दे कि म्हारा ब्योंत कोनी, क्यों मेरी बेबे घर तै काढ राखी, और कोई राह घाट कोनी। कै एक दिन मेरी भाण आड़ै बैठी रहेगी, कै एक दिन आपां उसने बाट में राखी जावांगे के छूचक देंगे? लिस्ट बना ले। लिस्ट गरीब आदमियां की कोनी, अमीर आदमियां की हो। कोई बात कोनी, आपां दोनों चाल पड़ां हां अर उड़ै हाथ पां जोड़ लेंगे। जो गलती है मामी ने सुणा लियो, किमे कहणी है मामी ने कह दियो, पर छोरी ने किमे ना कहो। कालजा कोनी इतना उसका, कदे सुणेड़ी कोनी ये बात। बाहर ने कौन बोले है? आवाज सी आवै बे। रुक के बाहर लाग। संदीप, संदीप। हाँ, राम राम भाभी। राम राम। थारे घर ने तो आणा भी वो है। कितनी देर होगी रुक्के मारते मारते। भीतर बैठे थे, बस बात सी करां थे कोई। अच्छा, थम भी उस मनदीप तै कह के आयो, थमने नू बेरा उसका हाथ में किम्मे कोन्या। के मेरे तै बात करो अर के थारे ताऊ तै करो अर। ताऊ था कोनी घर ने, अर भीतर उसने बड़न कोनी दें, नू ल्या उरै ने आ जा। रुक्का मार लियो अर मैं आ जाऊं अर बाहर ने। थम ही बड़े जेठ लागो हो। लियो, थारे ताऊ ने लाख रुपये कही, थमने लाख की कही होगी। हाँ, मनदीप तै कही थी लाख रुपये, पर वो नाट गया था। वो नाट गया था, पाछे थारे ताऊ धोरे जिकरा गया, वो नू बोल्या जा दे आ, उन्हें जरूरत होगी बालकां ने। भाभी। किमे बात कोनी, आज म्हारे धोरे सै, थम ही बरत ल्यो। भाई, थारे पे होंगे कदे हम ही बरत लेंगे। आदमी की एक सी स्थिति हरदम ना हो रहा करे। भाभी, नू है, मेरी बेबे घर तै काढ राखी थी उसके सुसराड़ियां ने, नू छूचक ल्या। अर म्हारा ब्योंत थमने बेरा है, ये कितना माड़ा चल रहा है। या तो सही। अर हमें ना ये थारा एहसान जिंदगी भर ए एहसान कोनी होया करे यो, यो तो नू है, बेबे तेरी बड़ी भाण ला ले ले, हाँ? थारी भाण बेटी, म्हारी भाण बेटी, हाँ, तेरे ताऊ ने सुण्या होगा जिकरा किते न किते, जिब्बे नू कही है, जा बालकां ने जरूरत सै, तू दे के आ। ना, मैं बुहारी काढती काढती आई सूं, नू बोले पहला दे के आ, पाछे करिए काम धंधा, इतने बालक सामान सुमून ले आवेंगे। हाँ, अपना इब तैयारी करो गुड़िया ने भेजने की। ठीक सै। ठीक सै। बेबे जा कित रही है? ये तो सोणा काम कर दे सा। मन्ने तो वा बात सच्ची हुई लागे, आंधे की माखी राह मुड़ावे। किते आस भी ना थी कि रुपये आ जाएंगे। सुनीता? बेबे? खांसी आवे सै, अर सिर पाटा, मन्ने गोली ल्याके दे दे जुकाम की, मेरा बराबर बैठे सै। अरे गोली क्यां धरी सै? अरे एक काम कर, चल डॉक्टर का गोली भी दिवा दूंगा, अर वा तेरी पिलसण बनवानी सै, वा कोनी बनण लाग री, 62 साल की होगी तू। फिर आपका गेले जे कागज जमा कराओ तो मेरी पिलसण बने जा रही मन्ने। कागजां में तेरे घर आले ने कमी कर राखी सै, किसे में रोशनी, किसे में रोशन, किसे में रोशनी देवी, उनका एक का ठिकाणा कोनी तेरा नाम का। घर आले कागज, इब मैं दो दो टाबरां की माँ होगी, पोता पोती आली होगी, इब म्हारे घर आले चालेंगे के? स्याणा ना बने, तेरे सरकारी आले कोनी देख। नीता। आजा बेटी। राम राम। न्यू क्यूकर है? खुश रह। ए, न्यू क्यूकर खाली पल्ले? कौन आया, तेरे भाई आया के? छोड़ण आया के तेरे भाई? कोई छोड़ण कोनी आया माँ, क्यों मुंह पाड़ पाड़ के देखण लाग रही है? क्यों? क्यों के? अगला का पीपा में चून पड़ा, थारे छुच्छक की पड़ी है, घणी आग लाग रही है थारे। आग तो के बेरा क्यां क्यां की लाग रही है, तन्ने कर दी पूरी। आगी तो मुंह उठा के ने उसने गेले लेके आवे रे, मैं सुनाऊं रे। के सुनाओगे थम? मेरे तै सुना लो ना जो सुनाना है। अरे खाली मन्ने के चाहिए? जब मन्ने कोना चाहिए तो थारे घणी आग लाग रही, थमने चाहिए के? मन्ने चाहिए, और ल्या देगी तू? ल्या देगी कि ना ल्या देगी? ठीक सै, आगी तो कम से कम भीतर तो बड़ लेण दे एक बार। क्या खातर बड़न दे? तू तो बोलण ना रहण दे, घणी सफाई ना दे। तू ही तो है पुळियां में आग लगाण जो। मेरे तै बात करे। कान भरे हम आके। मैं के कहूँ, मेरे तै बात कर, उसने किमे कहने की जरूरत ना है। बताऊं कितने? एक तो तेरी मेर लेऊं, पर तू असली सै, शुरू की बात ना पकड़ के बैठ रहे, तेरे के ले जो ना वो सही हो। अगर जीजी तू करते तो कुछ ले आई कोना, बस जीभ चलाना सीख के आई। रुक जा बेटी। तन्ने एक बात का बेरा है, गधे की आंख में घी घाले, बोले मेरी फोड़ है। तू बोले क्यों है? बालक आगे, भीतर जाण दे। क्या खातर, क्या खातर जाण दे भीतर? क्या खातर क्यों था? अगला किमे सहाय कोनी, कड़ ते लेके आओगे? अरे या क्या लगी फली ते ल्याई कोनी ना भीतर जाण दूं। दे कहां से या? ए सैनी, सुन। सारा रोले की जड़ सै तू, अर अगली आई सै, इन्हें भीतर क्यों ले जाने? अरे फिर बाबू, तुमने मेरी बारे में क्यां तै ना कही माँ तै या बात? के ना मंगवावे, ना लठ देवे, ना इस बहू का जीणा हराम करावे, छोटी है, इस मारी प्यारी लगी। अरे बेटी, मैं तो तेरे बारे में भी कही थी, या मन ने भी, या तो मैं न्यू कहूं सूं, राम उतर गया, या तो कोनी मानना किसे की। मन्ने थारे तै पहले भी कही थी कि मैं जो करूँ ना, मेरे हिसाब तै करूँ, मेरे बीच में ना बोल्या कर। तो अरे ना समा, सुन ले भाई, थम जाओ भीतर ने। हाँ, जाते ही भीतर ने, कोई बात कोनी। अरे मैं खड़ी सूं भाई। हाँ, सैनी तू कौन आ रही है गलत? सही कोनी करती। तेरी माँ लागूं सूं। खड़ी सै फिर के? हाँ। किसे की मजबूरी का इतना भी फायदा ना उठाया करे माँ, जो तू ठाण लाग रही है। मजबूरी मेरी। हालात भी देख्या करे, है कि ना? तू फिर ब्याह दी वा ए बहुत है बेबे, तेरा घर का ब्योंत है, ज्यां तै तू बोलण लाग रही है। अगर मेरा घर का ब्योंत होंदा ना, तो आज माँ इतनी ना बोला। उनकी हथेली ना टिक री, घर का माड़ा सब किमे करे, नीत का माड़ा के करे? उनकी नीत कोनी, ओड़ तै धक्के मार के ठा दी, अक चली जागी अपने घर ने, पर मैं न्यू बड़न ना दूं तने। अरे छोड़ दे ना इस बात ने। क्यों छोड़े? बहू आ रही सै, और तू बिना काम की रगड़ करण लाग रही है, अच्छी बात कोनी है। चुप रह बस, चुप रह। अरे चुप के रहना सै? तू बिना काम की बात करे स्याणी, अच्छी बात कोनी होंदी। बिना काम की बात तो तैं करे सै। अर इस बहू का नाम लियो बिना काम का, यो हूँ आफड़न हांडण लाग रहा है भाई। के कोना कहंदा किमे, ठीक सै? तो गलत मैं भी ना कहंदी। तो गलत मैं भी कोना कहती माँ, मेरी भी सुन ले। मन्ने किमे ना चाहिए। के सुन लियो तेरी? जो बात बताई है वा। अच्छा। किमे ल्याओ कोना, लेकिन इसने इस घर में सब कुछ चाहिए। सासू गेल्या आड़ी चाहिए, जिठानी गेल्या ताने चाहिए, रोला चाहिए, रबदा चाहिए, काम कोन करे। मन्ने तो कदे लड़ाई करी। बेबे। इसने सारी चीज मैं दूंगी। छुच्छक ना मिले ना, तो आड़े तेरी कोई जगह कोनी। चाल, देखूंगी क्यूकर छुच्छक कोन दे। माँ, किसी बावली बात। चाल आगे ना। तू जुलूस कढवा रहा है। माँ, मेरी बात तो सुन ले। माँ, चाल आगे। तो माँ, मेरी बात तो भी सुन ले। भाई, भाभी। के बात है? न्यू क्यूकर धक्के मारण लाग रहे थे? और चावल मारूं इसके? ना, किमे दोगे तो धक्के लागेंगे इसके, सुवाली ते द्यां कोनी हम। तो फिर नाट्या कौन है देण में? हम ही देण खातर तो आए हाँ। ना जी, म्हारी इतनी हिम्मत कित सै, के आड़े रहवां ना रहवां। हम तो सामान देण आए थे, मेरी भाण बिना बताए घर तै आगी। अर इसने तो मेरे आगे न्यू भी कोनी कही कि मैं मेरी सासू ने घर तै काढ राखी हूँ, क्योंकि आड़े बड़ी मेरी मौसी है। कोई बात ना बेटा, तू ठीक करया आ गया, इसके कालजे में ठंडक पड़ जाएगी, ले ले। ये रपिये सैं, अर इसमें टूम है, साड़ी है, अर इसमें भी सामान है। भाई, इतना रुपया की जरूरत थी? ये कोई धोरै थोड़ी थे तेरे। कित हों चाहे, मेरी भाण दुखी पागी तो मेरा के जीण का फायदा है? अर मौसी, अर पति यो बण्या है। किसने कहा तेरी भाण दुखी पागी आड़े? मेरी भाण। तेरी भाण कब है के? मेरी भाण ने तो कही ए कोनी मुँह जे थमने न्यू बेरा हो, तेरी भाण दुखी पावे है, तो इसका 9 महीन्यां का छोरा हो गया, तम पीला पोतड़ा लेके ना आए, क्यों? तो मौसी या उस घर जामी कोन थी? थोड़ी वार तो हुई है। क्या खातर हुई है थोड़ी वार? कह्या करे पीली अर छुच्छक तो कदे तई दे दे। क्यों दे दे कदे तई? इसका मतलब या बूढ़ी हो जा, थोड़े दिन में यो छोरा ब्याहण आला हो जाए, जब सेहरा लेके आ जाओ। अरे जिसके माँ बाप मर जाए हैं, उस छोरी का जमा ए पीहर छूट जाए के? मौसी, ना मौसी। इब तो सुथरा काम भी आया हमें तो। और इस तरह ना बोलो। स्याणी, के कहना चाहो तू? स्याणा, मैं सही कहूँ सूं, मेरी बात सुन, मन्ने छुच्छक ना चाहिए। मेरे गाड़ी खड़ी सै, घर, जमीन, छोरे काम करे हैं, सारी चीजां की मौज सै। पर मैं न्यू चाहूँ सूं, जितनी इसकी उरै इज्जत हो ना, इतनी ए पीहर में हो। माँ बाप मरया पाछे दुनिया छोरी ने बुलावे कोनी, न्यू कहा करे ना, अबल्या माँ मरगी, पीहर छूट गया, वो काम तुमने साबित कर दिया। में के इज्जत कोनी। अर मौसी, मान्या म्हारा माड़ा टाइम आ रहा है, पर न्यू नहीं कि जमा ए खरा माटी हो रही है। और हाँ, आज माड़ा टाइम है, आने वाला टाइम के बेरा सुथरा हो, इस ते भी घणा द्यां बार त्योहार। बेटा। मन्ने क्यां चीज की जरूरत कोना, बस थम राजी खुशी के पूछ लियोगे ना। तन्ने तो जरूरत सै, पर मन्ने जरूरत कोनी। तू के सोचे है, मैं तन्ने दुखड़ाऊं सूं? मैं न्यू चाहूं सूं के तेरे भाई भाभी उरै आवे, तेरी राजी खुशी की पूछे, तन्ने बार त्योहार याद करें, वाणे सिर बुलावे। मैं न्यू ना चाहती कि मन्ने धन चाहिए सै। बेटा, मैं 1 रुपया लूंगी छुच्छक का, मन्ने छुच्छक ना चाहिए। बस मैं न्यू ए चाहूँ थी कि जिसी मैं राखूँ ना बेटी करके, उसी तम राखो। हाँ। रही बात लेने देने की, तो जिसा हमने भाईचारा का गाम में तै ले राख्या था, खा राख्या था, मेरे बड्डी का भतेरा ब्योंत था, मन्ने लिस्ट बना के दे दी थी। हाँ। सब किमे आया था, मन्ने सब का पाला तार दिया। तेरे ती मन्ने मांग के न्यू कही तू छुच्छक लेके आइए, पर्चा बना के दिया के या चीज ले आइए। फिर तन्ने नू कुकर कह दिया उड़ै जाके मैं छुच्छक लेण आई सूं। मौसी, कही ए कोनी इनते। मौसी, मेरी भाण ने म्हारे तै कही कोनी कि छुच्छक लेण आए हो, मेरा इसा कर दियो, उसा कर दियो। बस वो तो इसने फोन पे बात कर दी, सुन ली थी। तो मैं कहा, हमारा फर्ज है, यो करना भी चाहिए। अर जो नु कहो थम, आना जाना, आना जाना भी ब्योंत आला ए कर सके है। हमारा तो वो सै, जब सुबेरे कमाया तो सांझ ने खा लिया, अर जै नहीं कमाया तो टूक कोनी थी। वो टाइम आ रहा मौसी म्हारे में तो किसकी रिश्तेदारी याद आऊं थी। म्हारी भाण हमने बहुत याद आवे, पर बिना धेले भाण बेटी ते लिया दिया भी करे। बेटा, भाण बेटी ते लेण देण की जरूरत ना है, चाहे एक दर्जन केल्यां की फली लेके भाण कै आ जाओ, वा भाण न्यू राजी हो जाएगी अक मन्ने मेरा भाई चांद के बराबर दिखे। वा बात सुनी थी के चांद तू लिकड़ या ना लिकड़, मन्ने कोई गम नहीं, पर मेरा भाई किसे चांद ते कम नहीं। भाण ने भाई इसा प्यारा होया करे। मैं न्यू ना चाहूँ कि थम अपना घर धरती बेच के ना इसने छूचक दो। बस मैं न्यू चाहूँ कि थम आओ, राजी खुशी पूछो, महीने में, 2 महीने में, थमने तो जमा ही याद करनी छोड़ दी। म्हारी गलती है। थारे ताहीं न्यू बताणी थी, अक भाण बेटी ने याद भी करया करे, गरीब हो चाहे, लेकिन दो बोल प्यार के बोल ले ना, उससे में राजी हो जाए वा तो। तो माँ, या बात थी, पहला बता तो दियो यार, सुनीता बेचारी थी इसते, हैं? या बेचारी रो रो के। या रोई सै जाके, ये हांडे बेचारे कितने कड़े तै रपिये लेके आए हैं, कड़े तै सामान लेके आए सैं, हैं? कोई बात ना, इसने भी न्यू बेरा पड़ना चाहिए कि पीहर बिना सासरे में कितनी की इज्जत हो सै। ठीक बात। और स्याणी हम भी न्यू सोच रहे थे, पर बेरा कोनी के करण लाग रही थी, हमने के बेरा इतना बढ़िया काम करण लाग रही सै। मौसी, माफ कर दो, मन्ने इब बेरा पाट्या, गलती किते न किते म्हारी है, हमने फोन करके भी पूछण जोगी कोनी। भाई आ जा ना बेबे के बारणे, जिब वो सारा बचपन याद आ जा सै, कित खेले थे, कित पढ़े थे, कित खाए थे, कित लड़े थे, बस यो मेल बण्या रहे। हाँ। मैं यही बात कहूँ कि जिंदा रहे ना तो अपनी भाण का आंदा रहे। माँ, अड़े खड़े रखो, चाय पानी भी। हाँ, चाय पानी पियावांगे, पर ये बेटा जिसके लिए आया है, उसके ले जाइए, दे दिए। ये लिया सामान। ए, ये ले। ये ले बस, आ जाओ। देख कितनी राजी होई सै, तम आए सो तो।